श्रीमान वेंकटनाथार्य कवितार्केसरी वेदांताचार्यवर्यो मे सन्निधत्तां सदा हृदे। श्री सुदर्शन शतकम्। रंगेश विज्ञप्ति करामयस्य शकार चक्रेश नुतिं निवृत्तये समाश्रयेऽहं वरपूरणीं यः तं कूर नारायण नामकं मुनिम्। श्री सुदर्शन शतकम् श्लोकम् 7। साम्यं धूम्या प्रवृत्त्या प्रकटयति नभस्तारका जालकानि स्फौलिङ्गीं यान्ति कान्तिं दिशति यदुदये मेरुरङ्गारशङ्काम् अग्निर्मग्नार्चिर् ऐक्यं भजति दिननिशा वल्लभौ दुर्लभाभौ ज्वाला वर्तौ इवस्त प्रहरणपदिजं धामवस्तद्दिनोतु। साम्यं धूम्या प्रवृत्त्या प्रकटयति नभस् तारका जालकानि साम्यं धूम्या प्रवृत्त्या प्रकटयति नभस् तारका जालकानि स्फौलिङ्गीं यान्ति कान्तिं दिशति यदुदये मेरुरङ्गारशङ्काम् स्फौलिङ्गीं यान्ति कान्तिं दिशति यदुदये मेरुरङ्गारशङ्काम् अग्निर्मग्नार्चिरैक्यं भजति दिननिशा वल्लभौ दुर्लभाभौ अग्निर्मग्नार्चिरैक्यं भजति दिननिशा वल्लभौ दुर्लभाभौ ज्वालावर्तौ इवस्तस् प्रहरणपतिजं धामवस्तद्दिनोतु ज्वालावर्ताविवस्त प्रहरणपतिजं धामवस्तद्दिनोतु। திருவாழியாழ்வானுடைய சோதி கிளறும் காலத்தே மற்ற தேஜஸ் உடைய வஸ்துக்கள் எல்லாம் ஒளிமழுங்கி காணப்படுமாம். அதை இந்த ஸ்லோகத்தில் அழகாக விவரிக்கின்றார் சுவாமி. பல பல தேஜஸ் பதார்த்தங்கள் நிறைந்ததாகிய ஆகாய மண்டலமானது சக்கரஜ்வாலையின் முன்னே தன் ஒளி கெட்டு இது புகைக்கூண்டோ எனும்படியான நிலைமையை அடைகின்றது. நட்சத்திரங்கள் எல்லாம் இவை சாதாரணமான நெருப்பு பொறிகளோ என்று தோன்றும்படியாகிய நிலையில் உள்ளனவா. மேருமலையானது இது அங்காரமோ என்று சந்தேகிக்கும்படியாகின்றது. அங்காரம் என்கின்ற பொருளுக்கு பாதி எரிந்த நிலையில் உள்ள மரத்துண்டு என்ற அர்த்தமும் உண்டு. அக்னியானது தனது ஒளியெல்லாம் வழங்கப் பெற்று சுதர்ஷன ஜுவாலையிலேயே தானும் வேறுபட்டு விளங்க முடியாதபடி நிற்கின்றதாம். சூரிய சந்திரர்களோ தங்களுடைய தேஜஸ் போன வழி தெரியாமல் ஒளி இழந்து சிறுவர்கள் மாவளியாடும் தீவட்டம் போல காட்சியளித்ததாம். இப்படி சகல தேஜஸ் பதார்த்தங்களையும் உருவழித்து எங்கும் மேம்பட்டு விளங்கும் நிற்கின்ற சுதர்ஷன ஜோதியானது நம்மை மகிழ்விக்க வேண்டும் என்று பிரார்த்திக்கின்றார். சாம்யம் தூம்யா பிரவருத்யா பிரகடயதி நபஸ்தாரகா जालकानि स्फौलिङ्गीं यान्ति कान्तिं दिशति यदुदये मेरुरङ्गारशङ्काम्
अग्निर्मग्नार्चिरैक्यं भजति दिननिशा वल्लभौ दुर्लभाभौ ज्वालावर्ताविवस्तप्रहरणपतिजं धामवस्तद्दिनोतु। कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेंकटेशाय वेदांत गुरवे नमः।